गरम पास्ता। देखा हमर भाजी साग चुर के सिरा। छत्तीसगढ़ संगवारी हो, तो सीजी कैसे हो? स्वागत है आप मन के संगवारी हो। तो संगवारी हो, देखा आज मैं कहाँ के ब्लॉग बनात हूँ। ये है संगवारी हो मोर पुराना किराया के मकान, जिहाँ मैं रहत हूँ संगवारी हो। तो कल के आए हूँ कुछ कारण से, सब कारण ला तो नहीं बता सकूँ संगवारी हो, और वीडियो नहीं बना पा रहे हूँ जल्दबाजी की वजह से। और आज जाए बर हो गए हूँ तैयार संगवारी हो। देखा कुछ कुछ जरूरतमंद सामान ला टोर के कर ली हूँ। तो चलो फिर पीछे कैमरा से दिखात हूँ संगवारी हो आप मन। देखा अभी हो गई मोर सामान पैक, एला, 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 ना, कुछ पतिदेव अभी ड्यूटी गए संगवारी हो, ड्यूटी से आही। अब मैं हो गया रेडी जाए के लिए संगवारी हो। तो चला फिर बने रहा, कुछ ज़्यादा कुछ वीडियो नहीं बना पाए हूँ, काहे हड़बड़ी में आए हूँ, कुछ काम रहिसे ओखर वजह से संगवारी हो। काम ला तो पूरा नहीं बता सकूँ, काहे कि हर चीज़ ला शेयर करना अच्छा नहीं लगता ना संगवारी हो। तो चला फिर बने रहा ब्लॉग में संगवारी हो, मैं चला के साथ में। लाइट भी जला है तो ट्रेन पर भी अंधेरा है, दिक्कत है। ट्रेन के इंतजार में बैठे हैं। तो चलो फिर ट्रेन बैठे हैं संगवारी, कसम नीचे सामान अंधेरा कायम। देखो यहाँ पति भी बैठा है। 10 बज के देखो, अभी नहीं पहुँचे हैं। और कैमरा चेंज मिलावत है। मैं खाना खुआरी करत बैठ के। शिल्पी बाबू साहब थोड़ा खुआरी करा रहा है। तो चला संगवारी हो, फिर घर जाके मिलथन, काहे कि रात हो गई बहुत ज़्यादा, तो जल्दी से जाथन संगवारी हो। पहलवान ला लेगे रहे गाँव गाड़ी। चले, चले। पहुँच गए घर संगवारी हो। देखा। थक गया, थक गया। अरे हाँ। रात के 11 बज के संगवारी हो, 11 बजे पहुँचे हैं। चला तब फिर टाटा बाय बाय, सुबह में थक गए। तो संगवारी हो, ये है दूसरा दिन के वीडियो, ओखर बाद नहीं बना पा रहे हैं। तिवरा भाजी आहे मोर दीदी हले संगवारी हो, मोर अम्मा ह लेके आ रहिसे, अउ चल दिए संगवारी हो, ओकर बाद बनात हूँ, वीडियो नहीं बना पा रहे हूँ। तो देखो तिवरा भाजी मोर दीदी हले आहे, ओला बनात हूँ संगवारी हो, दिखात हूँ। तो चला फिर अभी बनाबो, अब बने रहो वीडियो में संगवारी हो। अउ पति देव भी चल दिए हे छोड़ के मोला, ऐसे एक दिन बस के लिए आ रहिसे रात में संगवारी हो, पर तुरंत चले गए वो सुबह। तो चलो फिर बने रहो वीडियो में दर के साथ ना संगवारी हो। वो देखा हमर भाजी साग चुर के सिरा भी करई, अतके नहीं बचे। खा डरे हन संगवारी सब्जी के नहीं बचे, तिवरा के भाजी के सब्जी। और रात के बज गे हे 10:30, देखा मैं बनात हूँ पास्ता। काहे कि बच्चा मन देखा दुकान बढ़ा के आ गए हैं, मन ला चाहिए पास्ता भी खाए ला। घड़ी देखो कितना बज गए, 11 बजने वाला है कि संगवारी हो, 7:30 बजे के खाना खा डरे। तो लगत हे भूख संगवारी हो, हमर खाना खाए के कोई टाइम टेबल नहीं रहे। सुबह की रोटी खाए, सीधा शाम के खाना बनाए हैं संगवारी हो, इसी टाइम होके टाइम नहीं मिला खाना बनाए के, तो सीधा शाम के कोठा खाना जल्दी खा लेथे, तो रात में भूख लगे लगे संगवारी हो। तो अब रात में दुकान बढ़ाए के बाद मन ला चाहिए, फिर भूख लगत हे तो पास्ता। नाश्ता को खाना में खाथन और खाना ला नाश्ता खाथन हमन, ऐसे संगवारी हो। चला त फिर बना के मिलथन, बने रहो। और चूरी से कम जल्दी से खाना ला खा ली हूँ संगवारी हो। और उसमें सब्जी थोड़ा सा बचे हे, दिखा दूँ पूरा वीडियो। चलो फिर बने रहो, तो से दिखा। चलो बाय बाय। का कहिथे रे? तारक मेहता देखत हे, कोटना कस एक बटकी धर के खा। 11 बजे रात के चलत हे। तो आज के लिए बस इतने संगवारी हो। चलो तो गुड नाइट, शुभ रात्रि। तो आप मन भी बेटा, ये बात गेम के लास्ट में पता चलेगी। अगर बीच में किसी ने बोला तो